जय जोहार संगवारी हो। आज के जेन हमर कहानी होने वाला है ना, वो हमर छत्तीसगढ़ के ही होने वाला है। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के होने वाला है। आप मन तो कहीं ना कहीं ये नाम ला सुने हो, लाल बंगला। त लाल बंगला के इतिहास ला जानथन अउ इहाँ के भूतिया किस्सा ला जानथन। त चलो कहानी ला करथन शुरू। ये जेन लाल बंगला है ना, लाल ईंटा से बने रहिस, तेखर सेती एखर नाम लाल बंगला पड़े हे। अउ ये लाल बंगला म सन 1942 में एक झन अंग्रेज अउ ओखर पत्नी राहत रहिस हे। एक दिन पता नहीं अचानक का होथे, अंग्रेज के पत्नी हा तीसरा मंजिल के छत से कूद देथे अउ मर जाथे। एखर मौत ह मतलब समझ में नहीं आथे का होथे, कैसे होथे, लेकिन वो कूद के मर जाथे। त ओखर दुख में जेन अंग्रेज रहिथे, वो पगला जाथे अउ अपने आप ला मतलब मार डरथे, सुसाइड कर लेथे। तब से माने जाथे वो लाल बंगला ला भूतिया। अउ लाल बंगला से मतलब आसपास से गुजरने वाले आदमी मन के कहना है कि रात के 12 बजे वो लाल बंगला के छत में कोई औरत सफेद साड़ी में घूमथे, त कभी खिड़की से लाल लाल रोशनी निकलथे, त कभी कोई औरत के चीखे के आवाज आथे, "मोला बचाओ, मोला बचाओ" करके। तब यही चीज ला जाने बर कॉलेज के चार झन लइका ह जब उहाँ जाथे, त ओमन अपन कैमरा में कुछ ऐसे रिकॉर्ड करके लाथे, जो सबला मतलब डरवा देथे। त चलो, वहाँ का हो रहिस, तेला बताथंव। चार झन लइका ह प्रोजेक्ट के चलते लाल बंगला म रात के 11 बजे जाथे। कैमरा, लाइट अउ माइक्रोफोन पकड़े रहिथे ओमन ह, अउ रात के 11 बजे जाथे, तब तो कुछ नहीं होवय, 1 घंटा बढ़िया से निकलथे। अउ जैसे 12 से 1 बजथे, ओखर बाद जब ओमन तीसरा मंजिल टाइप साइड मतलब जाथे, तो मतलब अजीब फील होथे, जैसे कि ओखर पीछे से कोई परछाई जावत हे, घुंघरू पायल के आवाज टाइप में। ओमन सक्का बक्का हो जाथे। त एक झन लड़की हा दूसरा कमरा कुछ जाथे, एक झन लड़का दूसरा कमरा कुछ जाथे। त जेन कमरा में लड़का जाथे ना, ओला सफेद साड़ी में एक झन औरत दिखथे, जेन उल्टा पांव ओखरे तरफ आत रहिथे। अउ लड़की ला कोई धक्का दे दे रहिथे, तो कोई कुछ समझ में नहीं आय। अउ सुबह वो चारों के चारों पास के खेत में बेहोश मिलथे। वो दिन ले लड़का थोड़ा पागल टाइप में होगे अउ लड़की के तबीयत खराब रहे लगिस। अउ अइसने अउ बहुत से किस्सा हे लाल बंगला के बारे में। जेन भी ओला खरीदे के कोशिश करिस, ओमे से एक झन तो हार्ट अटैक में मर गे, अउ एक झन के लइका गुमशुदा हो गे, अउ एक झन ला एकदम पागलपन टाइप में हो गे, पगला गे ओहा। ऐसे ऐसे किस्सा हे हमर छत्तीसगढ़ के रायपुर के लाल बंगला के बारे में। ये लाल बंगला ह सिविल लाइन में पड़थे। अउ एखर ये सब किस्सा हे। तो अभी तो वीरान हे अउ शायद टूट भी गे, तीन मंजिली तक शायद है भी नहीं अभी। त आप मन ला कैसे लगिस ये कहानी बताहू, अउ आप मन का का सुने हो कमेंट में जरूर बताहू। तो आज के वीडियो में